मुबश्शिर लुकमान का आपस में क्या ताल्लुक है? हरीम शाह और उनकी दोस्त संदर खटक मुबश्शिर लुकमान के जहाज़ तक कैसे पहुँची? हरीम शाह कौन है? ये तो आप जानते ही हैं, टिकटॉक स्टार हैं। कई गुजरा पर उनकी वीडियोज़ भी आई, टिकटॉक से वो मशहूर हुई और उसके बाद फिर वो कॉन्ट्रोवर्शियल होती गई। अब वो ये कहती हैं मुबश्शिर लुकमान के हवाले से, हरीम शाह और संदर खटक, कि मुबश्शिर लुकमान से उनकी दोस्ती है, वो जब चाहें उनसे बात कर लेती हैं। उन्हीं ने उन्हें जहाज़ पर इनवाइट किया अपने, और वो उनसे अक्सर फरमाइशें करते हैं। ये भी कहते हैं कि अपनी टिकटॉक वीडियोज़ बना के उन्हें भेजें, फरमाइशी गाने पर वीडियो बना के भेजें। ये हरीम शाह का मौक़िफ़ है। अलबत्ता मुबश्शिर लुकमान ने हरीम शाह और उनकी दोस्त संदर खटक पर चोरी का भी इल्ज़ाम लगाया, कानूनी रास्ता भी उन्होंने अख्तियार किया, वो अपना एक मौक़िफ़ रखते हैं। लेकिन हरीम शाह और संदर खटक का ये कहना है कि ये जो ताल्लुक़ मुबश्शिर लुकमान से उनका है, कोई मामूली ताल्लुक़ नहीं है, और वो उनसे एक दोस्ती का ताल्लुक़ है, और यही वजह है कि वो जब दिल चाहे उनसे बात भी करती हैं और उनसे राब्ते में रहती हैं। तो हरीम शाह हमारे साथ हैं, उनसे बात कर लेते हैं, देखते हैं कि वो इस हवाले से क्या कहती हैं। मुबश्शिर लुकमान से आपका क्या ताल्लुक है? आपने उनकी इजाजत से एक वीडियो बनाई थी, तो वो क्यों आप पर इस तरह इल्ज़ाम लगा रहे हैं? हाँ, हमने जहाज़ में जाके वीडियो बनाई थी, और वो वीडियो जब बहुत ज़्यादा वायरल हुई थी तो उनका ये था कि वीडियो डिलीट कर दी जाए, और उनको इस बात पे बाद में गुस्सा आ गया। लेकिन वहाँ पे हम परमिशन से ही गए थे। ज़ाहिर सी बात है, हम किसी जगह पे किसी की कोई भी प्रॉपर्टी हो, चाहे वो गाड़ी हो या कुछ भी हो, तो परमिशन होती है तो बंदा एक्सेस करता है। विदाउट परमिशन कहीं पे भी नहीं जा सकता। लेकिन ये कोई मुकाबले वाली बात भी नहीं थी। ये बात ऐसी भी नहीं थी कि इस बात को बहुत ज़्यादा मतलब कोई और रुख दिया जाता। लेकिन उन्होंने दे दी इस बात को, ये बात मीडिया में आ गई और इस बात की काफ़ी मीडिया में चर्चे हुए। ये सब उन्हीं की वजह से हुआ, क्योंकि उन्होंने बात को ख़त्म करने के बजाय उन्होंने बात को बहुत ज़्यादा मतलब एग्जिजरेट किया और बात में से बात को निकालने की कोशिश की, जबकि एक गलत बात थी। मुबश्शिर लुकमान अपने मौक़िफ़ पर डटे हुए हैं। आप पर इसी तरह कीचड़ उछाला जा रहा है। ऐसा क्या मामला है कि वो इस बात को ख़त्म ही नहीं कर रहे? मुझे नहीं पता कि वो इस बात की जान क्यों नहीं छोड़ रहे, हालांकि वो एक एंकर हैं और पाकिस्तान के एक पॉपुलर एंकर हैं, फेमस एंकर हैं। तो वो इन चीज़ों में अपना वक्त ज़ाया कर रहे हैं, जो कि बहुत कीमती होता है। इसी मतलब फजूल चीज़ों में हम अपना वक्त ज़ाया कर रहे होते हैं, और वक्त जो ज़ाया होता है वो वापस नहीं आ रहा होता। तो फैज़ल हसन जहाँ तक वो एलिगेशन लगा रहे हैं, वो बहुत अच्छे इंसान थे। उनका कोई किसी भी किस्म का कोई कसूर नहीं था, और उनको जो मतलब वो ये कर रहे हैं। और जहाँ तक चोरी की बात है, तो आपको पता है कि हर जगह सीसीटीवी फुटेज, सीसीटीवी होते हैं। तो अगर कोई भी बात की जाए प्रूफ के साथ और सबूत के साथ की जाए, तो वो बात ज़्यादा अच्छी होती है। अगर आप मुझ पे एलिगेशन लगाते हैं तो फिर उसका प्रूफ आप लेके आए ना, क्योंकि अगर आपके पास प्रूफ नहीं है तो ये एक बेबुनियाद और एक झूठा इल्ज़ाम नहीं लगाना चाहिए आपको। झूठ के पाँव नहीं होते, और झूठ बोलने से उनकी पर्सनैलिटी डैमेज हो रही है, जबकि सबको पता है कि ये एक मामला जहाज़ के अंदर से चोरी वाला एक झूठा मामला है और ये हो नहीं सकता। तो अगर वो उनको किसी बात पे मतलब ज़िद है या अकड़ है, तो ये उनकी नीयत है और उनका अमल है। मैं इस बारे में कोई बात नहीं करना चाहती। आपके दुबई टूर को मुबश्शिर लुकमान ने भारत के साथ मुंसलिक किया। क्या आपका दुश्मन मुल्क से कोई ताल्लुक है? अगर नहीं तो वो ऐसा क्यों कर रहे हैं? उनका पर्पस ये, वो हमें मतलब हर तरह से जलील करने की कोशिश कर रहे हैं, और हर तरह से मतलब कोई ना कोई ऐसी चीज़ ढूंढ रहे हैं, और ऐसी चीज़ों के पीछे लगे हुए हैं कि कोई ऐसी चीज़ आए कि जिसकी वजह से हमारी पर्सनैलिटी डैमेज हो, या हमें नुकसान पहुँचे, या हम किसी भी मुश्किलात का हमको सामना करना पड़े। इसी वजह से वो इंतकामी, ज़ाती इंतकाम की वजह से, और एक गुस्सा और इंतकाम की वजह से, एक पहली चीज़ मेन चीज़ गुस्सा, दूसरा इंतकाम। वो गुस्से और इंतकाम में बढ़ गए इतना आगे कि उन्होंने मतलब इस तरह के इतने बड़े बड़े एलिगेशन हम पे लगाए और इस तरह की बातें की, जबकि हम एक पाकिस्तानी हैं और पाकिस्तान की हम नुमाइंदगी करते हैं, वो भी पाकिस्तान की नुमाइंदगी करते हैं। उनको ऐसा नहीं करना चाहिए कि बेबुनियाद इल्ज़ाम लगाएं या इस तरह की बातें करें, जो कि एक बहुत बड़ी बातें हैं किसी को इस तरह की बातें करना। अगर मैं आज अदालत जाऊँ, उन पर केस करूँ या उनकी, तो उनके पास क्या सबूत होगा, क्या प्रूफ होगा? तो वो मतलब अपनी पर्सनैलिटी को ख़राब कर रहे हैं। इस तरह की बातें करके उनकी बातों में वज़न नहीं रहेगा, फिर कोई उनको सुनेगा भी नहीं। तो अपनी सहाफ़त के में वो सच्चाई का सामना करें और इंतकाम को छोड़ दें। ये गुस्सा और इंतकाम मतलब हम एक लड़की हैं, वो एक मर्द है, हम दोनों की लड़ाई आपस में बनती भी नहीं है। वो एक एंकर हैं और हम उनसे छोटे हैं, एज में बहुत छोटे हैं, काफ़ी हद तक छोटे हैं। वो हमारे आबाओ अजदाद की एज के हैं, मेरे बाप दादा की उम्र के हैं और इस तरह की एज के हैं, और हम उनसे काफ़ी छोटे हैं। तो इस बात का ख्याल रख रहे हैं, क्योंकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि बड़ों की रिस्पेक्ट और छोटों
چھوٹوں سے مطلب وہ شفقت کریں. تو وہ اس طرح کی باتیں خود ہی کر رہے ہیں. آپ سوشل میڈیا ایپ پہ دیکھیں, ہماری آپ گفتگو سن سکتے ہیں, ہم نے اس طرح کے کوئی ایلیگیشن نہیں لگائے. ہاں ہم نے فن میں کوئی بات کی ہے تو فن اور چیز ہوتی ہے, کسی پہ الزام لگانا اور چیز ہوتی ہے. اگر فن میں ہم کوئی بات کر رہے ہیں یا مذاق میں, تو وہ ہر ایک کا سمجھ جاتا ہے کہ کون کتنا اپنی بات میں سنجیدہ ہے یا کون کس طرح بات کرے. تو وہ ایک اینکر ہو کے اتنی سنجیدہ قسم کے مطلب وہ باتیں کر رہے ہیں, ایک جھوٹی بات کو اتنا سنجیدہ بنا کے, اور ایک ملکی سطح پہ وہ آ کے اور ایک غیر ملکی لوگوں کے ساتھ ہمارے کنیکشن وہ کر کے تو اپنے سے وہ بات لگا رہے ہیں. تو مطلب ان کو اللہ سے بھی ڈر نہیں لگتا کہ میں اس طرح کی بات کیوں کروں. مبشر لقمان کا آخر کیا مقصد ہے؟ کیوں آپ پر مسلسل تنقید کے پہاڑ توڑے جا رہے ہیں؟ ایون کہ وہ بندہ اس حد تک ہمارے پیچھے پڑا ہوا ہے کہ ہم جب دبئی یا کسی بھی جگہ جاتے ہیں, چاہے ہمارا ٹور ہو یا چاہے ہم کمپنی کی طرف سے جا رہے ہیں یا کچھ بھی جا رہے ہوں, اس بندے کو اس حد تک انفارمیشن ہوتی ہے کہ ہم کون سے ہوٹل میں اسٹے کر رہے ہیں اور ہم کہاں پہ کھانا کھا رہے ہیں. کسی کی ٹو میں لگنا یہ کہاں کا انصاف ہے, اور کسی کی باتوں میں ایسے لگنا کہ یہ ہماری ایک پرسنل لائف ہے. تو ہماری مطلب اینکر ہو کے اور چیزوں کو سامنے لے کے آئے نا, ہم لفافہ اینکر بن جاتے ہیں اور بہت ساری چیزوں کو ہم جو دکھانی ہوتی ہے پبلک کو, آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ جہاں پہ بولنے کی ضرورت ہوتی ہے, جہاں پہ ہمیں مطلب دلیری کا مظاہرہ کرنا چاہیے, وہاں پہ ہم دوسروں کے ساتھ مل لیتے ہیں, پیسوں کے عوض خود کو بیچ لیتے ہیں, اپنی صحافت کے ساتھ اس طرح کا انصاف نہیں کرتے. اور جہاں پہ بولنے کی ضرورت نہیں ہوتی, جہاں پہ ہمارا کوئی مفاد نہیں ہے, صرف ایک ذاتی انتقام, اور اس کے لیے ہم کہیں بھی کسی کو کسی کے ساتھ میچ کر لی, اور اس طرح معافی مانگنا سے کوئی چھوٹا نہیں ہوتا, معافی مانگ لینی چاہیے, تب ہماری غلطی نہیں بھی تھی. ایک ویڈیو بنانا کیا ہے, ہم سوشل میڈیا اسٹار تھے, چلے گئے وہاں پہ ویڈیو بنا لیا, وہ ایک اتنی بڑی بات نہیں تھی. اس کے بعد انہوں نے اس بات کو اتنا ایگزیجریٹ کر کے جو بھی مطلب چوری کا الزام لگایا جو ثابت نہ کر سکے, عدالت میں گئے, بے بنیاد الزام تھا. میرے خیال میں اللہ کی مدد کے بغیر کوئی کچھ نہیں کر سکتا. ہمارے ساتھ اللہ تبارک و تعالیٰ کی مدد ہے, تو کوئی بھی کمزور نہیں ہوتا. اگر مبشر لقمان یہ کہتے ہیں کہ میرے پاس میڈیا کی پاور ہے, میڈیا کی طاقت ہے, میں میڈیا پہ بیٹھ کے, لیکن میڈیا کا غلط یوٹیلائز نہ کریں. مطلب اگر ان کے پاس یہ طاقت ہے تو اس کو صحیح جگہ پہ استعمال کریں, اپنی زبان اور اپنے ہتھیار کو اچھی جگہ پہ اور مثبت جگہ پہ استعمال کریں, اور مثبت چیزیں لوگوں کو دکھائیں, نہ کہ منفی پروپیگنڈا کریں. مبشر لقمان کا الزام ہے کہ آپ کے اتنے لمبے ہاتھ ہیں کہ آپ کے خلاف پولیس, FIA اور دیگر ادارے کوئی کارروائی نہیں کرتے. ایسا کیوں؟ میں آپ کو ایک بات بتاؤں, کہیں پہ بھی جائیں گے تو عدالت تو یہ نہیں دیکھے گی کہ یہ اینکر ہے, یہ نامور اینکر ہے, اس کے پاس جہاز ہے اور اس کے پاس گاڑی ہے اور اس کے پاس لیموزین ہے, اور یہ ایک لڑکی ہے اس کے پاس کچھ نہیں ہے. وہ اس چیزوں سے موازنہ تو نہیں کریں گے کہ وہ چلو جی یہ اس لیے مبشر لقمان ہے کس کی ایک پبلک فگر ہے, اور یہ اس لیے وہ سچائی کو دیکھیں گے, وہ کیس کو دیکھیں گے, کیس کس نے, یہ تو کہ وہ اس کو دیکھیں گے کہ اس بات میں کتنی صداقت ہے. وہ ہر چیز کو دیکھ کے تو اس کے بعد وہ کریں گے, کیونکہ وہ ایسے میں اداروں کی رسپیکٹ کرتی ہیں, چاہے وہ کوئی بھی پاکستانی ادارے, تو وہ تو سچائی کا مظاہرہ کریں گے. وہ بڑا چھوٹا نہیں دیکھیں گے, ان کے لیے تو سب ایکول ہیں. ان کے لیے مبشر لقمان اور حریم شاہ دونوں ایکول ہیں. تو وہ مطلب اس لحاظ سے فیصلے کو لے کے چلیں گے اور ان چیزوں سے لے کے چلیں گے. تو وہ مطلب کسی کے مکروز تھوڑے ہی ہیں. تو ہمیں اداروں کی رسپیکٹ کرنی چاہیے, اداروں پہ کسی قسم کا ایلیگیشن نہیں لگانا چاہیے. ہمارے پاکستانی میں جو بھی ادارے ہیں وہ مطلب بہت صداقت کے ساتھ اپنے اس کے ساتھ وہ ہیں. تو چاہے وہ FIA یا کوئی بھی ادارے, میں ان کی دل سے عزت کرتی ہوں اور میں اپنے تمام اداروں کی رسپیکٹ کرتی ہوں, اور یہ ادارے ہیں جن کی وجہ سے ہم پروٹیکٹ ہیں. اگر یہ نہ ہوتے تو ہم بھی کچھ لے جاتے, کیونکہ یہ اگر جیسے مبشر لقمان نے الزام لگائی یہ سچ کچھ, لیکن انہوں نے جو ہے تو ہر چیز کو آبزرو کیا, سرچ کیا, اور اس کے بعد انہوں نے. سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے.